घोटकी मां मोहम्मद अली चाचड़ जे मुताबिक़ घोटकी ए सेक्शन पुलिस गश्त दौरान खुफ़िया इतला मिलण ते कार्रवाई कंदे नेशनल हाईवे लॻ एजाज पंप वटि तलाशीअ दौरान हिकु ट्रक नंबर RII 489 मां 20 ॿोरियूं गुटका पान पराग 200 ॿोरी खुलियल ऐं 1500 नक़द रोक रक़म समेत 2 ॼणनि खे गिरफ़्तार करे वरितो। गिरफ़्तार जवाबदारनि में दिलदार अहमद वलद आशिक अली राजपूत खानीवाल जे रहवासी ऐं कामरान अली वलद शाकिर हुसैन राजपूत मुल्तान जे रहवासीअ खे गिरफ़्तार करे केस दाख़िल करे छॾियो। पुलिस मुताबिक़ गिरफ़्तार जवाबदारनि वटां 20 ॿोरियूं पान पराग ऐं 200 ॿोरियूं खुलियल हथ करे मथां गुटका मेन पुड़ी तहत केस दाख़िल कयो आहे।